हलाकू खां एक जंगजू और चालाक इंसान। हमले से पहले उसने खलीफा मोतसिम को लिखा कि लोहे के सुए को मुक्के मारने की कोशिश न करो। वो शहर में भूखे गधे की तरह बिखर गए। हरम की औरतें गलियों में घसीटती गईं और इनमें से हर एक तातारियों का खिलौना बनकर रह गईं। खलीफा को चंद दिन भूखा रखने के बाद इनके सामने एक ढका हुआ अखबार लाया गया। हलाकू ने कहा, खाओ। वो उस्ताद साहब मुल्ला ने कहा, हीरे कैसे खाएं? हलाकू ने जवाब दिया, अगर तुम इन हीरों से अपने सिपाहियों के लिए तलवारें और तीर बना लेते तो मैं दरिया अबूर ही न कर पाता। नाज़रीन, क्या आप जानते हैं कि हलाकू खां की फतूहात की वजह से 10 लाख से ज्यादा मुसलमान लोग मारे गए? जी हां, आपने सही सुना है, 1 मिलियन जानें ज़ाया। ये तारीख के सबसे बेरहम फातहीन में से एक की सिफाक हकीकत की एक झलक है। नाज़रीन, इस वीडियो में आप हलाकू खां की जिंदगी और फतूहात को दरियाफ्त करेंगे। ये दरियाफ्त करेंगे कि किस तरह इसने मशरिक के मंजरनामे को तब्दील किया और तारीख पर देर पा असर छोड़ा। नाज़रीन, दुनिया का इतना ताकतवर इंसान, आखिर इसकी मौत कैसे हुई? क्या इसे किसी इंसान ने मारा या फिर कोई और वजह थी? इसने 10 लाख से ज्यादा मुसलमान लोगों को क्यों मारा था? सल्तनत मंगोल की हकीकत क्या है और यहाँ के रहने वाले लोग किस तरह के थे? इसकी हकीकत क्या है? ये कौन है और कहां से आया और इसको आखिर किसने मारा? आइए जानते हैं आज की इस वीडियो में। हलाकू खां अहले खानी हुकूमत का बानी और मंगोल हुक्मरान चंगेज खान का पोता था। हलाकू खां 15 अक्टूबर 1218 ईस्वी को पैदा हुआ। चंगेज खान के लड़के तूली खान के 3 बेटे थे। इनमें से एक मंगोल खान था जो कराक्रम में रहता था और पूरी मंगोल सल्तनत का खाना आजम था। दूसरा बेटा कुबलाई खान था जो चीन में मंगोल सल्तनत का बानी था, जबकि तीसरा बेटा हलाकू खां था। बंगू खां के ज़माने में शुमाल मगरबी ईरान में एक इस्माइली गिरोह हशाशीन ने बड़ी हंगामी और खून रेजी शुरू कर दी। ये इलाका मंगोलों की ज़ेर हुकूमत था, इसलिए वहाँ के बाशिंदों ने मंगू खां से जुल्म सितम के खिलाफ फरियाद की। मंगू खां ने इस शिकायत पर अपने भाई हलाकू खां को 1256 ईस्वी में ईरान का हाकिम बनाकर रवाना किया और इसको इस्माइलियों के खिलाफ कार्रवाई करने का हुक्म दिया। हलाकू खां ने इसी साल इस्माइलियों के मरकज किलातुल मौत पर कब्जा करके इस्माइली हुकूमत का हमेशा के लिए खात्मा कर दिया। इस्माइलियों का जोर तोड़ने के बाद हलाकू खां ने बगदाद का रुख किया कि इस जमाने में शिया सुन्नी फसादात का गढ़ बना हुआ था। 1258 ईस्वी में बगदाद तबाह करने के बाद हलाकू खां ने पूरे इराक पर कब्जा कर लिया। बसरा और कूफा के अजीम शहर तबाह व बर्बाद कर दिए। इसके बाद मंगोल फौजों ने शाम पर हमला किया। मंगोल फौजें नसीबैन, रबा और ईरान के शहरों को तबाह करती हुई हलब पहुंच गईं। मंगोल फौजें इसी तरह कत्लो गारत करती और बर्बादी फैलाती हुई फलस्तीन पहुंच गईं। लेकिन यहाँ नासरा के जनूब में ऐन जालूत के मकाम पर 25 रमज़ान 1260 ईस्वी को एक खून रेजी जंग में मिस्र के मुमलिकों ने इनको शिकस्त देकर पूरे शाम से निकाल दिया और इसी तरह मिस्र मंगोलियों के हाथों तबाही से बच गया। नाज़रीन, सबसे पहले आप ये जान लें कि मंगोल कौम कौन थी। मंगोल कौम ऐसे खाना बंदोश कबीलों पर मुश्तमिल थी जो माहिर अड़ सवार थे और जो मवेशी पालने के अलावा शिकार और निजात से भी अपना गुजर बसर करते थे। इन तमाम कबाइल में मंगोल भी एक कबीला था। इस ज़माने में ज़्यादातर कौमों में सिर्फ फौजी ही जंगबाज सीखते थे, जबकि मंगोलों का तकरीबन हर मर्द जिसके पास घोड़ा होता एक जोरावर जंगजू और माहिर तीर अंदाज था। हर कबीले का अपना अपना सरदार होता था जिसे खान का लक़ब दिया गया था। कबायली हर सूरत में अपने सरदार के वफादार रहते। नाज़रीन, मंगोलों के रहन सहन की बात की जाए तो तारीख से पता चलता है कि ये खाना बंदोश लकड़ी के बने हुए गोल खैमों में रहते थे जो दूर से मशरूम की तरह दिखाई देते थे। मंगोल हर वो चीज़ जो खाई जा सकती थी खाते थे। मौरखीन लिखते हैं कि मंगोल कुत्ते को बड़े शौक से खाते थे और लोमड़ियाँ और भेड़िए इनके दस्तरखान की जीनत होते थे।
کھانے کو کچھ نہ ملتا تو منگول انسان کا گوشت کھانے اور خون پینے سے بھی دریغ نہیں کرتے تھے۔ جہاں تک منگولوں کے مذہب کا تعلق ہے تو وہ شامل ازم اور بینگرزم مذہب کے پیروکار تھے، جس میں شمن فروخت کا کردار ادا کرتا تھا۔ ناظرین، ان کا یہ عقیدہ تھا کہ شمن روحوں کو کنٹرول کرتا ہے اور ہماری حفاظت کرتا ہے۔ ناظرین، منگولوں کی تاریخ پر بات کرتے ہوئے اگر خمیر کا ذکر نہ کیا جائے تو بات ادھوری رہ جاتی ہے۔ خمیر منگولوں کی کشید کرتا مشہور زمانہ شراب تھی، جسے وہ گھوڑیوں کے دودھ سے تیار کرتے تھے۔ یہ شراب پی کر وہ ڈھول بجاتے، شور مچاتے اور ڈھول کی تاب پر رقص کرنا اور ایک دوسرے کو للکارنا ان کے مذہب کا حصہ تھا۔ ناظرین، بغداد پر حملے کی تیاریوں کے دوران نہ صرف ہلاکو خان کے بھائی منگو خان نے تازہ دم دستے بھجوائے تھے، بلکہ ارمینیا اور جارجیا سے خاصی تعداد میں مزید فوجی بھی آن ملے تھے، جو مسلمانوں سے صلیبی جنگوں میں یورپ کی شکست کا بدلہ لینے کے لیے بےتاب تھے۔ منگول فوج تکنیکی لحاظ سے بھی کہیں زیادہ برتر تھی اور جدید ٹیکنالوجی سے بہراور تھی۔ منگول فوج میں چینی انجینئرز کا یونٹ تھا۔ ناظرین، آخر 10 فروری کا دن آیا جب خلیفہ نے شہر کے دروازے منگولوں کے لیے کھول دیے۔ منگول مذہب میں کسی بادشاہ کا زمین پر خون بہانا بدشگو نہیں تھا، اس لیے ہلاکو خان شروع میں خلیفہ کو یہ باور کرواتا رہا جیسے وہ بغداد میں اس کا مہمان بن کر آیا ہے۔ خلیفہ کی ہلاکت کے بارے میں کئی کہانیاں مشہور ہیں، تاہم زیادہ قریب قیاس ہلاکو خان کے وزیر نصیر الدین تونسی کا بیان ہے، جو اس موقع پر خود بھی موجود تھا۔ وہ لکھتا ہے کہ خلیفہ کو چند دن بھوکا رکھنے کے بعد ان کے سامنے ایک ڈھکا ہوا اخوان لایا گیا۔ بھوکے خلیفہ نے بےتابی سے ڈھک کر اٹھایا تو دیکھا کہ برتن ہیرے اور جواہرات سے بھرا ہوا ہے۔ ہلاکو نے کہا، کھاؤ۔ وہ استاد بالا نے کہا، ہیرے کیسے کھاؤں؟ ہلاکو نے جواب دیا، اگر تم ان ہیروں سے اپنے سپاہیوں کے لیے تلواریں اور تیر بنا لیتے ہیں تو میں دریا عبور ہی نہ کر پاتا۔ عباسی خلیفہ نے جواب دیا، خدا کی یہی مرضی تھی۔ ہلاکو نے کہا، اچھا تو اب میں جو تمہارے ساتھ کرنے جا رہا ہوں وہ بھی خدا کی مرضی ہے۔ اس نے خلیفہ کو نمدوش یعنی موٹے کپڑوں میں لپیٹ کر اس کے اوپر سے گھوڑے دوڑا دیے تاکہ زمین پر خون نہ بہے۔ بغداد کی بنیاد مستسم بالا کے جگ ابو جعفر بن المسعود نے سن 662 میں رکھی تھی۔ بغداد نامی ایک چھوٹے سے گاؤں کے قریب یہ بنیاد رکھی گئی۔ صرف چند اشروں کے اندر یہ بستی دنیا کی تاریخ کی عظیم ترین شہروں میں شامل ہو گئی۔ ہندوستان سے لے کر مصر تک کے علماء، فضلاء، شاعر، فلسفی، سائنسدان اور مفکر یہاں پہنچنے لگے۔ اس زمانے میں مسلمانوں نے چینیوں سے کاغذ بنانے کا طریقہ سیکھ لیا۔ دیکھتے ہی دیکھتے شہر علمی سرگرمیوں سے معمور ہو گیا۔ 9ویں صدی میں بغداد کا ہر شہری پڑھ لکھ سکتا تھا۔ آج سے ٹھیک 760 برس کا بغداد پر چلنے والی اس ناگہانی منگول آندھی نے سوپروٹینیا کی ہزاروں سالہ تہذیب کے قوم ایسے اکھاڑے کہ وہ آج تک سنبھل نہیں پائے۔ یہی نہیں بلکہ اس کے بعد آج تک کوئی مسلم شہر بغداد کی شان و شوکت کے عشر عشیر تک بھی نہیں پہنچ سکا۔ بعض ماہرین نے لکھا ہے کہ مغربی تہذیب صرف اسی وجہ سے پھول پھل سکتی کہ منگولیا نے اس وقت کی بدتر مسلم تہذیب کو تباہ کر کے مغرب کے لیے راستہ ہموار کر دیا تھا۔ ناظرین، دنیا کا ظالم و وحشی ترین انسان ہلاکو خان 8 فروری 1265 کو اپنے گھوڑے پر شان سے بیٹھا ہوا تھا۔ چاروں طرف تاتاری افواج کی صفیں کھڑی تھیں۔ سب سے آگے ہلاکو خان کا گھوڑا تھا اور ہلاکو خان کے سامنے قیدی مسلمانوں کی 3 صفیں کھڑی کی گئیں، جن کو آج ہلاکو خان نے اپنے حکم پر قتل ہوتے دیکھنا تھا۔ پھر مظالم بولا، ان کے سر قلم کر دو۔ جلاد نے لوگوں کے سر کاٹنے شروع کر دیے۔ پہلی صف میں ایک بے قصور بوڑھا غریب قیدی جو کہ اپنے گھر کا واحد کفیل تھا، وہ بھی کھڑا تھا۔ موت کے ڈر کی وجہ سے دوسری صف میں چلا گیا۔ پہلی صف کا مکمل صفایا ہو گیا۔ ہلاکو خان کے نظروں نے اس بوڑھے کو دیکھ لیا تھا کہ وہ موت کے خوف سے پہلی صف سے دوسری صف میں چلا گیا ہے۔ ہلاکو خان کی نظر بوڑھے پر جمی ہوئی تھی۔ جلاد بجلی کی طرح تیزی سے بوڑھے بابے کی طرف پہنچ گیا اور ہلاکو خان کی آواز گونجی، رک جاؤ، اس کو ابھی کچھ نہ کہو۔ اس نے کہا،
बाबा अब बता, पीछे तो और कोई साफ भी नहीं है, अब तू भाग कर कहाँ जाएगा, अब तुझे मुझसे कौन बचाएगा। बूढ़े मुसलमान ने ज़मीन व आसमान की हर चीज़ के मालिक इस वाहिद लाशरीक रब पर बेइंतहा यकीन के साथ कहा कि ऊपर वाली ज़ात अगर चाहे तो कुछ भी हो सकता है, और अगर वो चाहे तो मुझे तुझसे बचा सकता है। कैसे बचा सकता है, हलाकू खां ने इतने तकब्बुर में आकर कहा। नाज़रीन, इसके हाथ से गिरस गिर पड़ा। हलाकू खां चाबक दस्त, होशियार जंगजू और चालाक इंसान था। इसने घोड़े के ऊपर बैठे बैठे गिरते हुए गिरस को उठाने के लिए खुद को झुकाया कि ज़मीन पर गिरने से पहले वो इसे हवा में ही पकड़ ले। नाज़रीन, इस कोशिश में हलाकू का एक पाँव रकाब से निकला और वो अपने घोड़े से नीचे आया, जबकि दूसरा पाँव रकाब में ही रह गया था। और अब खान का घोड़ा इतना डर गया कि हाथ से निकल गया और अपने खुद को बचाने के लिए बड़ी कोशिश की और लश्कर भी हरकत में आ गया, लेकिन घोड़ा इतना ताकतवर था कि किसी के काबू में ना आया। वो हलाकू को पत्थरों में घसीट घसीट कर भगाता रहा, यहाँ तक कि हलाकू का सर पत्थरों से पटक पटक कर इस कदर लहूलुहान हुआ कि इसके रूह चंद ही मिनटों में अपने इस तकब्बुर भरे वजूद को छोड़कर हमेशा हमेशा के लिए जहन्नम बासित हो गया। जबकि मज़ीद रिवायत के मुताबिक ये कहा जाता है कि किसी पुरइसरार बीमारी में मुब्तला था। हलाकू खां किसी पुरइसरार बीमारी में मुब्तला हो गया और वो जवानी में 47 साल की उम्र में इस बीमारी से हाथ धो बैठा। तो ये हलाकू खां की ज़िंदगी के कुछ वाक़यात थे जो आप तक पेश किए। नाज़रीन, अगर आपको हमारी वीडियो अच्छी लगे तो हमारी हौसला अफजाई के लिए हमारे चैनल को लाइक करें और इसको सब्सक्राइब करें और कमेंट में अपनी राय का इजहार ज़रूर कीजिएगा। अल्लाह पाक आप सबका हामी और नासिर हो।